साढ़ियां छातियां। 23 सितंबर पर महाराज हरि सिंह दी अगर पर शहादत देनी पेई, ते साले सब तों पैह्ले साढ़ी छाती पर गोली मारी सकदी ऐ सरकार। असें महाराजा हरि सिंह दे स्टैचू पर खड़े होइयै कसम खाद्धी, जां तां ओह् कसम झूठी करचै अस। अगर खून देने दी जरूरत बी पेई, ते ओह् देग उस दिन। एह् में थुआढ़े कन्नै इक वादा कर। राजे महाराजें दी इक परंपरा ही ते सूर्यवंशियें दी ते वैसे बी इक परंपरा ऐ कि अपने शब्द उप्पर, अपने वचन उप्पर अटल रौंह्दे न, चाहे फिर उं'दी मुंडी बी जाए। ते ओह् मुंडियां बापस हून देने दी जरूरत पेई गेदी, तुसें एह् कुछ मसूस होआ करदा? इक महाराजा छुट्टी ताईं कि अगर जम्मू कश्मीर दे बिच अगर उसी डोगरा नेईं खुआया, ते अस जम्मू दे डोगरे रेह् गै नेईं। रीवा राजपूत सभा ऐ, अगर तुसें कुसै बरादरी गी ललकारगे, ते सानू एह् दस्सने दी जरूरत निं ऐ कि अस केह् आं। ते जे कुसै साढ़े साथी गी कुसै ने उंगल बी लाने दी कोशिश कीती, ते फिर सानू निं एह्कड़ी गल्ल आखनी कि साढ़ी केह् गलती ही। महाराजा हरि सिंह दी जयंती आह्ले दिन युवा राजपूत सभा ने बड़े जोर शोर कन्नै इक रैली कड्ढी और रैली दे दौरान जेह्ड़ा जोश जम्मू दे डोगरें च दिक्खने गी मिलेआ ऐ, युवा राजपूत सभा दे कार्यकर्ताएं च दिक्खने गी मिलेआ ऐ, ओह् दिक्खना ते ओह्दे बाद ओह्दी सराहना करना, ते जिन्ने बी दिक्खेआ उन्नै सराहना जरूर कीती होनी। लेकिन उस दिन इ'नें इक आवाज़ बी कड्ढी और आखेआ कि अस 23 तरीक पुल बंद करगे जम्मू दा। हून 23 तरीक आने आह्ली ऐ ते एह्दे उप्पर गल्लबात करना बी जरूरी ऐ कि क्या 23 तरीक एह् पुल बंद करा करदे न जां नेईं करा करदे न। साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै राजेंद्र मन्हास न, युवा राजपूत सभा दे चीफ पैटरन J&K दे। सर, मता मता शुक्रिया कि तुसें असें समें दित्ता। बहुत बहुत शुक्रिया। अच्छा, इक आवाज़ निकली ही महाराजा दे जयंती आह्ले दिन कि 23 तरीक पुल बंद कीता जाग। 23 तरीक आने गै आह्ली ऐ। हून तुस पुल बंद करा करदे ओ जां त्यागी ओड़ेआ कि बस उस्सै दिन जोश च? सब तों पैह्लें में सारे डुग्गर प्रदेश गी जय देव आखना, हत्थ जोड़ियै सारें गी नमस्कार करना और थुआढ़े प्रैस आह्ले भ्राएं गी, जि'नें याद रक्खे दा कि कम से कम 23 सितंबर महाराज हरि सिंह दी छुट्टी दे उप्पर अगर उपलक्ष्य पर असें डिमांड चुक्की युवा राजपूत सभा ने, और एह्कड़ी पिछली 23 सितंबर गी लोकें कन्नै वादा कीता हा कि एह् जेह्ड़ी युवा राजपूत सभा ऐ, इस मुद्दे गी जोर शोर कन्नै चुकदी रौह्ग और जद तक छुट्टी नेईं औग, इसी संघर्ष गी जारी रखगे। इस्सै उपलक्ष्य बिच उस दिन असें जन्मदिन मनाया 23 सितंबर पर। असें एह् आखेआ हा, थुआढ़े जेह्ड़े बयान में दुरुस्त करी देआं, कि अस हून हर 23 सितंबर दे, ओह् सब जरूरत निं ऐ, अस हर 23 गी, लोकें गी याद र'वै 23 केह् होआ, हर 23 गी एह् जेह्ड़ा पुल ऐ, डैमोन्स्ट्रेशन ऐ, हर जगह डिस्ट्रिक्ट वाइज पर प्रोग्राम करगे कि जिं'दे बजह कन्नै जेह्ड़ी साढ़ी सुत्ती दी सरकार ऐ, जेह्ड़ी LG साहब दी सुत्ती दी सरकार ऐ, अज्ज तक शायद उं'दे कन्नै च उसने एह्कड़ी बलेल पाई ऐ जां नेईं पाई कि महाराज हरि सिंह हुंदे नाम दी छुट्टी अज्ज तक क्यों निं दित्ती। और एह् जेह्ड़ा 23 सितंबर गी मनांदे हे अस ध्याड़ा, एह् हून हर 23 गी मना करना कि कम से कम इ'नें लोकें गी, जम्मू दे लोक न जेह्ड़े साढ़े सुत्ते दे बी लोक न, जि'नेंगी अज्ज तक शायद इन्ना निं मसूस होआ कि 23 सितंबर पर साढ़ा केह्ड़ा बड़ा ध्याड़ा। मतलब हर म्हीने? हर म्हीनै 23 पर एह् प्रोग्राम होंदे रौह्नगे जद तक छुट्टी निं मिलग। नेईं ते जम्मू दा पुल ब्लाक होई जाग ते ओह्दे कन्नै जेह्ड़ी प्राब्लमां क्रिएट होने आह्लियां न, जां एडमिनिस्ट्रेशन ने परमिशन दित्ती ऐ कि तुस बंद करो जां नेईं करो, बाद च तुसें चुक्कियै लेई जान फिर? भाई साहब, में अज्ज थुआढ़े भ्राएं कन्नै, प्रैस आह्लें कन्नै आखना चाह्न्नां कि असें महाराजा हरि सिंह दे स्टैचू पर खड़े होइयै कसम खाद्धी, जां तां ओह् कसम झूठी करचै अस, जां अपने जम्मू दे प्रोविंस दे जेह्ड़े लोक न, श्रीनगर दे लोक न, उं'दे सामनै जेह्ड़ी जुबान कीती दी, उसी झूठा करचै, झूठी राजनीति ताईं करचै, झूठे वादे ताईं करचै। जेह्ड़े लोक वादे ते करदे न, ओह् नभांदे नेईं, मगर युवा राजपूत सभा और साढ़े जम्मू समूचा डोगरा जिन्ना बी ऐ, ओह् उस दिन अपनी श्रद्धांजलि बी देग और अपना जेह्ड़ा बी कंट्रीब्यूशन होग, जिन्ना बी टाइम देई सकदा ऐ, तन, मन, धन, अगर खून देने दी जरूरत बी पेई, ते ओह् देग उस दिन। एह् में थुआढ़े कन्नै इक वादा करना, एज ए राजपूत निं आखा दा, डोगरा होने दे नाते आखा दा कि जे महाराज सामनै बेहियै असें उस महाराज सामनै, जिन्नै इस जम्मू गी केह्ड़ी केह्ड़ी मुसीबतें कोला निं बचाया और अपनी आन बान शान ताईं उ'नें जम्मू गी बसाया, हर तरीके दे तबके कन्नै इज्जत मान बराबर रक्खी, हर तबके गी बराबर इज्जत मान दित्ता, चाहे मुसलमान हा, चाहे हिंदू हा, चाहे सिख हा, चाहे ईसाई हा। ते क्या साढ़े लोकें दा फर्ज नेईं बनदा कि ओह्दे ताईं इक 23 सितंबर दी छुट्टी दे उप्पर अगर गौरमेंट नेईं दित्ती ते संघर्ष कीता जा? अस उं'दे बिच्चों इक आं कि उं'दा संघर्ष जारी रखगे और कुसै बी कीमत तक रखगे। डोगरें दा संघर्ष अज्जै दी दस्सने दी जरूरत निं ऐ। अगर कुसै गी इतिहास कड्ढने दी जरूरत ऐ, अज्ज आने आह्ले जेह्ड़े नमें लोक न, शायद उ'नेंगी नेईं पता होऐ डोगरा इतिहास केह् ऐ, ते ओह् पिच्छें दिक्खी सकदा ऐ। नहीं, राजे महाराजें दी इक परंपरा ही ते सूर्यवंशियें दी ते वैसे बी इक परंपरा ऐ कि अपने शब्द उप्पर, अपने वचन उप्पर अटल रौंह्दे न, चाहे फिर उं'दी मुंडी बी जाए। ते ओह् मुंडियां बापस हून देने दी जरूरत पेई गेदी, तुसें एह् कुछ मसूस होआ करदा ऐ? साढ़ियां छातियां 23 सितंबर पर महाराज हरि सिंह दी अगर पर शहादत देनी पेई, ते साले सब तों पैह्ले साढ़ी छाती पर गोली मारी सकदी ऐ सरकार। अज्ज एह् आखने चाह्न्ने आं, क्योंकि 8 साल होई गेआ, हर बारी दुनिया दा टाइम भन्नने आं, हर जगह दुनिया गी परेशान करने आं, मगर कैह्दे ताईं? इक महाराज दे छुट्टी ताईं, कि अगर जम्मू कश्मीर दे बिच अगर उसी डोगरा नेईं खुआया, ते अस जम्मू दे डोगरे रेह् गै नेईं। अज्ज हालात इस कदर बनी चुके न कि जम्मू दे डोगरें दा कोई नांऽ लेइयै राज नेईं, ते अगर महाराजा हरि सिंह दा कोई नांऽ नेईं लैएगा, ते जम्मू दा ते जेह्ड़ा कोई मतलब अपने आप गी मंत्री संतरी जो मर्जी आखै, ओह् एह् नेईं खुआई सकदा कि में जम्मू दा डोगरा आं। ते डोगरा तां गै खुआगे जे महाराजा हरि सिंह दी छुट्टी डोगरें दे नाम पर होग। जम्मू दे महाराजा हरि सिंह जी डोगरा हे, ते अगर उं'दे नांऽ दी छुट्टी अनाउंस होई जंदी, ते इतिहास बिच लखोई जंदा ऐ कि डोगरा रूलर दे नांऽ दी छुट्टी अनाउंस होई, और जम्मू दा जिन्ना डोगरा ऐ, ओह् अपने आप गी गौरवान्वित मसूस करग, अपने आप गी उ'नें मजबूती आग। और जेह्ड़ा एह् यूटी बनने दे बाद सानूं बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, क्योंकि अज्ज आने आह्ला वक्त सानूं लब्भा दा ऐ कि जम्मू दा डोगरा केह्ड़े हद पर जाने आह्ला ऐ, और इत्थै जेह्ड़े लोक आ दे न, उं'दी केह् कंडीशन ऐ, और ओह् केह् आखा दे न, एह्दे ताईं बी सानूं बड़ी जरूरत ऐ। इस वजह कन्नै साढ़ा संघर्ष ऐ जेह्ड़ा महाराज हरि सिंह दे छुट्टी पर डोगरें दा, ओह् रौह्ना गै रौह्ना जद तक छुट्टी नेईं मिलै। किन्ने बजे पुल बंद कीता जाग और किन्ने बजे खोह्लेआ जाग, कि पूरा दिन गै बंद ऐ? साढ़ी कल पिछले दिन प्रैस कांफ्रेंस ही और असें उत्थै आखी ओड़े दा कि 11 बजे असें निकली पौना और असें इत्थै पुलै पर आई जाना। महाराज हरि सिंह दे स्टैचू पर आइयै पैह्लें उ'नेंगी चरणें गी नमन करना ऐ, उं'दा आशीर्वाद लेइयै जेह्ड़ा किश करना होग असें ओह् करना ऐ। गौरमैंट गी ते कल दा गै साढ़े, जिसलै दा असें प्रैस कांफ्रेंस कीती दी ऐ, साढ़े जिन्नी बी तबके न, पुलिस आह्लें कोल जिन्ने बी हरबे न, उ'नें बरती ले न। इल्ले तक मिगी सारी इन्फॉर्मेशन ऐ, जिन्ने जिन्ने साढ़े लोक न, जेह्ड़े जेह्ड़े पुलिस स्टेशनें दे अंडर आंदे न, उ'नेंगी सारें गी फोन आई गे न। कुसै गी धमका दे न, कुसै गी डरा दे न, कुसै गी कुछ करा दे न। मगर एह् युवा राजपूत सभा ऐ। अगर तुसें कुसै बरादरी गी ललकारगे, ते सानूं एह् दस्सने दी जरूरत निं ऐ कि अस केह् आं। अज्ज तक साढ़ा जेह्ड़ा प्रोटेस्ट ऐ, इतिहास चुक्कियै दिक्खी सकदे ओ पिछला 10 सालें दा, शांतिपूर्वक रेहा। ते जे कुसै साढ़े साथी गी कुसै ने उंगल बी लाने दी कोशिश कीती, ते फिर सानूं निं एह्कड़ी गल्ल आखनी कि साढ़ी केह् गलती ही। शांति, अस गांधीवादी गी मन्नने जरूर आं, मगर इन्ना जरूर आखने आं, इन्ना जरूर आखने आं कि अगर कोई उंगली चुक्कने दी कोशिश करै, ते ओह् तुसेंगी पता ऐ कि ओह् उंगली कोई बी होऐ, भामें ओह् सरकार दी होऐ ते भामें कुसै होर दी होऐ, एह् साफ आखी चुकने आं, ओह् कोशिश अगर कोई ना करै तां चंगा ऐ। और साढ़ा सबर दा बांध भरोची चुके दा ऐ। एह्दा मतलब सिद्धा सिद्धा धमकी गै होई ना फिर कि तुस साढ़े कन्नै कोई हरकत ना करो, असें बंद करन देओ पुल। पुल करने दी बंद, असें अगर इ'यां चारे करने हे पुल, जि'यां तुसें पैह्लें आखेआ कि चारे पुल बंद करने हे, मगर लोकें दी इज्जत, मान सम्मान गी नजर रखदे होए सरकार गी ल्हाने दी कोशिश करा दे आं। उं'दी नींदर जेह्ड़ी पेई दी ऐ उ'नेंगी, सरकार च जेह्ड़ा किश होआ दा ऐ, अज्ज तक सानू एलजी साहब दा कदें इक न्योता, असें 20 बारी कोशिश कीती ऐ, एलजी साहब दा कदें सानू एह् निं आया कि आइयै गल्लबात करो यार, तुस इन्नी देर दे प्रोटेस्ट करा दे, जम्मू दे लोकें दी भावना तुस त्यागा दे ओ। इत्थै बीजेपी ऐ, कांग्रेस ऐ, बाकी लोक न, कदें निं उ'नें मसूस कीता इस गल्ल गी कि इक महाराज दी छुट्टी दी नां दी जरूरत ऐ। अपर हाउस च इक अद्धी छुट्टी दित्ती, अद्धी, पूरी निं दित्ती, अद्धी छुट्टी दित्ती। जेह्ड़ा खाली अपर हाउस दा हा, एमएलए, एमएलसी, एमएलसी गी इक छुट्टी। मगर एमएलए दी बारी आई जिसलै इत्थै सरकार ही बीजेपी दी, ते क्या ओह् प्यार कन्नै नहीं दुआई सकदे? इज्जत मान कन्नै नहीं दुआई सकदे? अज्ज बी ओह् अपने दफ्तरें दे अंदर फोटो लांदे न महाराज हरि सिंह दा, ते धोखा दिंदे न लोकें गी। एह् कि'यां? डबल पालसी नहीं चलनी। जे इज्जत मान दिंदे ओ ते शरेआम आखो, नेईं दिंदे ओ ते घर बैठो। युवा राजपूत सभा गी अपना हक लैना आंदा। और जिस बरादरी तो अस ताल्लुक रखने आं, अस पैह्ले बी एह्कड़ी गल्ल आखी चुके आं, राजपूत सारें दा ऐ, जित्थै बेइंसाफी होग उत्थै खलोग। और क्षत्रिय दा धर्म गै ओह् ऐ कि अपने आप गी छड्डियै दूए दा धर्म दा पालना करना, उसी बचाना। ते अगर महाराज हरि सिंह दे नांऽ दी छुट्टी दी अगर अज्ज जरूरत पेई गेई बचाने दी, ते युवा राजपूत सभा सड़कें दे उप्पर उतरग। ओह् दस्सी चुके न किन्नी बारी, मगर हून पैह्ली बारी अस एह् आखा ने आं कि सानूं कोई अमित शाह दस्सै ते कोई सानूं फलाना दस्सै कि महाराज ओह् 3 सितंबर पर ओह् आया, ओह्दी आओ भगत ताईं परेशानी बनियां ने। ते गल्ल सुनाई लैओ भाई सारी, एह् महाराज 370 कोला पैह्लें बी इत्थै दुनिया रौंह्दी ही। महाराज साहब ने स्टेट डोनेट कीती दी ऐ अपने पैसें कन्नै लेइयै, ते उं'दे जेह्ड़े अग्गें वंशज न, उं'दे जेह्ड़े परिवार न, उं'दे बिच अस बी इक लोक ऐं। ते जे साढ़ी गल्ल निं सुनी जाग ना, ते साढ़े ताईं इत्थै कोई निं ऐ। एह् उ'नें लोकें गी होनी चाहिदी मसूस जि'नें एह् स्टेट गी बड़े तरीके कन्नै चलाना हा। डोनेट कीती दी सरकार ऐ, अपने महाराज दे पैसे दी खरीदी दी सरकार ऐ, कुसै दी प्यो दी सरकार ऐ निं एह्। ते अज्ज कोई एह्कड़ी गल्ल आखै साढ़े नांऽ पर लेइयै महाराज साहब दे पर कि उसी छुट्टी निं देनी जां कोई गल्लां करदे न इद्धर उद्धर, ते उ'नेंगी लोकें गी साफ चेतावनी ऐ कि याद रक्खो, इतिहास कुतै दोबारा निं लखोऐ, दोबारा निं लखोऐ। और एह् ओह् कौम ऐ जिन्नै कदें कुसै गी पिट्ठ निं दस्सी, जदूं बी दिक्खी छातियां दस्सियां। एह् याद रक्खनी आह्ली गल्ल। और डोगरा कदें कदें निं बोलदा, मगर जिसलै सिरै कोला पानी होऐ ते पिच्छें रुकदा बी हैनी। अगर कुसै गी डाउट ऐ ते ओह् पिछली सरकारां दिक्खी सकदियां। अज्ज साढ़े भ्राएं गी हर जगह थाने बिच्चों फोन औंदे न ते साढ़े लोकें गी तंग करा दे न, मगर असें कदें बी कोई ऐसी कम्म निं कीता। इतिहास चुक्कियै दिक्खी लै, सिर्फ इक पद्मावती बनी ही, फिल्म आई ही पद्मावती, ते अदूं थोह्ड़ा जेहा दस्सने दी जरूरत पेई कि एह् लोक हाली जींदा न, इं'दी इज्जत मान तन मन इं'दी शान पर कोई उंगली निं चुक्कै, ते जे कोई चुक्केगा ते ओह् भुगतेगा। मगर अगर महाराज साहब ताईं छुट्टी लैने ते साढ़े तन मन धन लगाना पवै, अस लागे और अपनी जान नशावर करने दी। पैह्लें तां पैह्लें गल्ल आखदे आं कि पिट्ठ पर गोली निं मारेओ, छाती पर मारेओ। अस ओह्दे ताईं कुर्बान होना चाह्न्ने आं। अगर महाराज साहब ने स्टेट जाइयै डोनेट करी सकदे, साढ़ी जान केह् चीज़ ऐ? मेरी गल्ल गी फालो करी लैओ, केह्ड़ी गल्ल कि महाराज साहब इस स्टेट गी डोनेट करियै बम्बे चली गे हे, ते साढ़े पराने आहूती अगर लग्गी जाग ते कोई बड़ी बड्डी गल्ल निं। छुट्टी लैनी ऐ, किसे बी कीमत पर लैनी ऐ। और नौजवानें गी बड़ी सरकार बड़े तरीके कन्नै समझदी ऐ। नौजवान अस लोक आं, और एह् डिमांड पिछले 47 दे बाद ही उठदी आई, मगर कुसै ने सुनेआ नेईं। मगर अज्ज दा जेह्ड़ा डोगरा, ओह् जागी चुके दा, बरादरी जागी चुकी दी ऐ, और सारियां बरादरियां जागी चुकी दियां न कि जि'नें उस महाराज ने सारी बरादरियें ताईं कम्म कीते दा ऐ। इतिहास चुक्कियै दिक्खी सकदा कोई बंदा, उस महाराज हरि सिंह दे नांऽ पर कोई उंगली निं चुक्की सकदा, चाहे ओह् मुसलमान हा, चाहे हिंदू हा, चाहे सिख हा, चाहे ईसाई हा, उ'नें सारे तबकें गी इज्जत मान दित्ती। ऐसे बंदे ताईं डोगरे साढ़े मरने मिटने दे त्यार न, और सानूं हर तरफा, हर सोसाइटी दी तरफा समर्थन ऐ। अगर कोई 19-20 चौक होई, तो ओह् सरकार दी गलती होनी ऐ, साढ़े नौजवान युवा राजपूत सभा दी कोई गलती नहीं होनी। खाली तवी पुल बंद करा करदे ओ? अस सिर्फ सारे लोकें दी समस्याएं गी दिखदे होई सिर्फ इक तवी पुल बंद ऐ करा दे आं, और बाकी पुल सारे खु'ल्ले रौह्नगे। नेईं ते साढ़े चारें दा तरफा हा, सानूं बी पता लोक बमार न, प्रॉब्लम ऐ, कुसै ने हॉस्पिटल पुज्जना कुतै, इस बजह कन्नै, क्योंकि पढ़ी लिखी दी कौम ऐ, हून अनपढ़ कौम निं रेही। सारियां इज्जत मान अस समझने आं, सारी परेशानी में समझने आं, मगर जेह्ड़ी इक सरकार ने पिछले 10 सालें दियां अक्खां बन्नियै रक्खी दियां न, किन्नियां सरकारां आइयां और किन्नियां दो, किन्ने एलजी चेंज होई गे, क्या उ'नेंगी निं दिखदा? एह् बी लोक हैन जेह्ड़े भैन चो 10 किलोमीटर तो उट्ठियै ते इस तवी पुल पर आंदे न, हजारां दी, लक्खां दी तादाद कन्नै आंदे न। बाह्र दे सैलिब्रिटी ओह् इत्थै आई चुके न, इंटरनेशनल रैसलर इत्थै आई चुकेआ। केह् दस्सन आया हा ओह्? सानूं दिक्खन आया हा, जम्मू गी दिक्खन आया हा? उस महाराजा हरि सिंह दी आवाज गी चुक्कन आया हा। अगर खली इत्थै आया तां केह् लैन आया ओह्? अगर ओह् इत्थै आइयै महाराज दे, इत्थै आइयै सलूट करी सकदा ऐ, जेह्ड़ा इंटरनेशनल जित्तियै आए दा ऐ, ते यार तुस लोक सुनदे निं ओ। लोक आइयै लीडर, जेह्ड़ी लीडरशिप ऐ जेह्ड़ी, ओह् अपने घर घर बेहियै महाराज, महाराज, महाराज करदी ऐ। मंत्रियें बी कीता, संतरियें बी कीता, चीफ मिनिस्टरें बी कीता, मगर दिलै कन्नै कुसै ने निं कीता। क्योंकि अगर दिलै कन्नै कीते दा होंदा, अज्ज महाराज दे हरि सिंह दी छुट्टी मिली दी होनी ही। जे अगर अप्पर हाउस च एह् पास होई सकदी, लोअर हाउस च बी पास होई सकदी ही। ते अज्ज अस उ'नें लीडरें बी आखने आं कि एह् जम्मू दे लोक कल तुहानू माफ निं करना, जे अगर तुसें एह्दे ताईं समर्थन पर ते पुल पर निं बैठे ते। एह् गल्ल याद रक्खेओ, आने आह्ले टैम लोकें तुं'दे कोला, जम्मू दे डोगरें स्हाब मंगना ऐ। अगर तुस जम्मू दे इक डोगरे दी छुट्टी निं दोआई सकदे, तुसें दोआना केह् ऐ? वोट लैने ते तुसें खड़े ओ, महाराज दा फोटो अज्ज अपने दफ्तरें लाई लैंदे ओ, मगर ओह्दे नांऽ दी छुट्टी ताईं इक दिन बी निं बोलदे ओ। क्यों निं बोलदे ओ? समर्थन करना चाहिदा, नेईं ते लोकें थुआढ़े कोला स्हाब लैना ऐ। एह् थुआढ़े माध्यम कन्नै आखना चाह्न्ने आं। और 3 सितंबर गी बिल्कुल बड़ी चढ़ियै लोकें औना ऐ। अगर एह् कोशिश करा दे न सानूं इ'यां बन्नने दी, रोकने दी, तां रोकी लैओ, नो प्रॉब्लम। सानूं ते रोकी लैगे ओ, जेह्ड़े लोक पिच्छे न उ'नेंगी कि'यां रोकगे ओ? इस ताईं एह् सोचना पौना। और में ते अज्ज बी इज्जत मान कन्नै रिक्वेस्ट करना एलजी साहब गी, मनोज सिन्हा साहब गी, कि ओह् बड़े सूझबूझ आह्ले न और राजनीतिक तौर तों आए दे न, लोकें दी भावनाएं गी समझदे न। इस दिन पर कोई ना कोई एह्दा हल कड्ढन। और कम से कम युवा राजपूत सभा गी अज्ज तक तुसें जिन्ने बारी बी असें रिक्वेस्ट कीती बुलाने दी कि अस गल्लबात करना चांह्दे आं, उ'नें अज्ज तक सानूं मौका निं दित्ता। हून साढ़े कोल इ'यै इक तरीकाकार ऐ कि उं'दी नींदर खोह्लने दा। और इस सरकार च जेह्ड़े लोक बैठे दे न, उं'दे जेह्ड़े सिपह सलार, जि'नेंगी एलजी साहब दा आखदे न, "महाराज, एह् इं'दा एडवाइजर ऐ, एह् फलाना ऐ, एह् सैक्रेटरी ऐ", उ'नेंगी बी तां दस्सना कि जम्मू दे लोकें दा सबर तां नेईं ना करो, इन्ना सबर दा इम्तिहान तां नेईं ना लाओ कि ओह् अपना आपा खोई चुकन। अज्ज गल्ल उकड़ी आई चुकी दी ऐ। इस बजह कन्नै जेह्ड़ी 23 सितंबर पर जेह्ड़ा साढ़ा प्रोटेस्ट ऐ, एह् होना गै होना, एह्दे च कोई दो राय नेईं। चलिए, शुक्रिया साढ़े कन्नै गल्लबात करने। बहुत बहुत सारें गी, जम्मू दे डोगरें गी में आखना चाह्न्नां कि 23 सितंबर पर बड़ी चढ़ियै अपने महाराजा गी सच्ची श्रद्धांजलि देओ इत्थै आनियै। और इस जेह्ड़े 23 जेह्ड़ा हून आवा दा अक्तूबर, इस दिन पर साढ़ा संकल्प ऐ कि अस पैह्ली बारी इस पुल गी बंद करने जाना। साढ़ा कोई ऐसा मकसद नहीं हा, मगर इस सरकार गी, सुत्ती दी सरकार गी जगाना साढ़ी इक विनती ही और इ'नें नेईं सुनी और उस कारण अस एह् पुल बंद करन जा दे आं। अगर कोई खुदा ना खास्ता जां कोई साढ़े कोला गुस्ताखी होऐ, उस दिन पर सानूं माफ करना, क्योंकि साढ़ा इक मकसद कुसै गी तंग करना नहीं ऐ। सिर्फ इस सुत्ती बैरी सरकार गी ल्हाने दी कोशिश ऐ कि अगर महाराज नांऽ दी छुट्टी देई ओड़नगे, अगर एह्दे पर कोई गल्लबात शुरू होंदी ऐ ते जी सद्दे साढ़े सिर मत्थे, अगर नेईं ते जेह्ड़ा टाइम ऐ लोकें दा परेशान होना, ते अस पैह्लें गै गुस्ताखी दी माफी मंगी लैन्ने आं। जै हिंद, जै भारत। ते एह् मतलब गल्ल हून इत्थै तक आई गेदी ऐ कि जान देने आस्तै बी एह् लोक त्यार न। युवा राजपूत सभा जेह्ड़ी ऐ फ्रंट लाइन पर आइयै लड़ना लगी ऐ और 23 तरीक इ'नें पुल बंद करना गै करना ऐ। धमकाया बी जा करदा ऐ कि मत करो, लेकिन एह् लोक हटने आह्ले नेईं हैन और महाराजा दे नाम उप्पर कुर्बानी बी देने आस्तै त्यार न। लेकिन एडमिनिस्ट्रेशन गी बी सोचना चाहिदा, सरकार गी बी सोचना चाहिदा कि इक छुट्टी आस्तै इन्ना ज़्यादा बवाल और खून खराबे दी बी गल्ल करा करदे न। खून खराबा होग इक छुट्टी आस्तै, एह् ठीक निं लगदा ऐ। और जल्दी कोला जल्दी असें लगदा ऐ 23 तरीक कोला पैह्लें गै इक फैसला लैता जाए, ताकि इ'नें लोकें गी संतुष्ट कीता जाए और पुल ना बंद होए, जम्मू दे लोकें गी कोई परेशानी ना हो, कुसै बी कोई परेशानी ना हो। और बाकी तुस राय रक्खी सकदे ओ, तुसें केह् लगदा ऐ कि पुल बंद करना चाहिदा? इस गूंगी बैह्री सरकार गी जगाने आस्तै एह् कम्म ठीक करा करदे न जां नेईं करा करदे न? जरूर अपनी राय रक्खेओ ते दिखदे र'वो दैनिक स्टेट समाचार। मिगी ते मेरे कैमरामैन अरुण डोगरा गी देओ इजाजत। नमस्कार।